अदा मां त हुन सां एतिरी मोहबत कंदो आहियां, एतिरी मोहबत कंदो आहियां जे पूरी दुनिया जो को बि माण्हू मोहबत नथो करे सघे। सॼी दुनिया मूंखे ठुकराए छॾियो, आख़िर में त तुंहिंजे खणी आयोसि। अदा हेॾे त मां तुंहिंजे पेरनि ते किरां थो, तूं मुंहिंजो वॾो भाउ आहीं। अदा सॼी दुनिया ठुकराए छॾियो, तूं मूंखे न सेखारे। अदा तूं त आखिरी में त तुंहिंजे खणी आयो आहे दुनिया मां। तूं ॿुधाए त मां काॾे वञा, कंहिंजा वञी दर दर जा मां धिका कंदुमि। अदा केरु आहे हिन दुनिया में मुंहिंजो अदा तोखां सिवा मूंखे कोई नथो सुञाणे। अदा अदा उतां त उथो, मां तोसां गॾु आहियां। तूं अॼु शाज़िया खे हिते खणी आ, न जो तोसां निकाह कयां थो, पर तव्हांखे को बि दर न करे सघंदो। तोसां तुंहिंजे वॾे भाउ जो वाइदो आहे, तुंहिंजी मोहबत ऐं तुंहिंजो प्यार ऐं तुंहिंजो जुनून तोखां को बि दार न करे सघंदो। छोकिरी अदा तूं सिर्फ़ मूंसां साथ जे साथ, बाक़ी मां प्यार जे वेरनि खे ज़िंदा कॾहिं बि न छॾींदुमि, कॾहिं बि न छॾींदुमि। कुत्ते जी मौत मारे बिना कफन जे दफ़न कंदोमांसि। अदा तुंहिंजो साथ खपे मूंखे, तुंहिंजो अदा।